हरीश। हाँ बाबू। भाई, गाड़ी में सारा सामान तार लिए, कदे कोई सामान रह जाए, फिर वो ड्राइवर फोन करेगा। वो बैठे तो सै मोनू और उसमें। हाँ, तो मोनू गैल लाग कर तरवा दे, हैं? आज बिटिया का नाच। वो तो कर दे, नू नू मिला करे। के माँ तू भी। लो, करवाओ जी बात, मैं तो था, फोन वही था। लो, बात करो जी भाई। हेलो, जैन साहब, घर पे हूँ साहब। अभी चलता हूँ साहब। ठीक है साहब, जय हिंद साहब। किसका फोन था बेटा? सीओ साहब का फोन था माँ, बॉर्डर पर लड़ाई छिड़ गई और मेरा आज ड्यूटी पर जाना जरूरी है। बेटा, तू तो एक महीने की छुट्टी आया था ना, अर इब्बे बुला लिया। या रस्म या कोई कराऊंगी। माँ, मेरा बॉर्डर पर जाना जरूरी है। ये रस्म रस्म तो पाछे भी होंदी रहेंगी, उड़े मेरी जरूरत है। ठीक सै बेटा। हाँ बेटा, देश की सुरक्षा पहले है, उरे की चिंता ना करिए तू, उरा हम आप संभाल लेंगे। मैं रहा, तेरी माँ रही, हरीश रहा, तू टाइम तक पहुँच बेटा। चलो सैनी, चलो। रुक जा, साथ में कम से कम गृह प्रवेश तो कर लो। 16 पाँच, दोनों जने एक साथ है। चलो। क्या हो गया? किस तरह मुंह लटकाई बैठी है? कुछ ना, जान की तैयारी कर रही। जाना तो पड़ेगा, सीओ साहब का फोन जो आ रहा है। सही कह। फर्ज है थारा, निभाना पड़ेगा यो तो। जै तू ही नू उदास रहेगी तो मेरा के जी करेगा उड़े जाण ने? तू मेरी हिम्मत है, हौसला है तू मेरा। जै इस टाइम पे तू मेरा साथ नहीं देगी ना, तो मैं कुछ ना कर सकदा अकेला। अरे बात सुन, मेरे जाए पाछे माँ बाबू का ध्यान राखिए, उन्हें मेरी जम्मा भी कमी महसूस ना होने दिए। नू बता, उस बॉर्डर पे एक फौजी की जरूरत है, तू नू चाह है तेरा पति अपने फर्जा ते पीछे हट जा? ना ना स्याणा, किसी बात कहण लाग रहा है? मन्ने तो बल्कि गर्व महसूस होवे है अक मैं एक फौजी की पत्नी हूँ। हाँ, ये हुई ना बात। जै तू इसी इसी बात करेगी ना, तो मेरी तो हिम्मत आपे बढ़ जाएगी। अरे किसी बात करे है स्याणी, क्यों माड़ा मन करण लाग रही है? अपना एकला छोरा थोड़े फौज में जा है, कितने माया के लाल फौज में देश सेवा करण लाग रहे सै। पहले भारत माता की रक्षा करनी जरूरी सै। अड़े तो हम रहे, हम संभाल लेंगे। और छुट्टी फेर आ जाएगा, कौन सा परमानेंट थोड़े जाण लाग रहा है। परमानेंट ना जा रहा, बहू ने के देख्या है? इसकी तो सारी रस्म भी पूरी ना हुई सै। तू के जाणे है, छोरा जाकर राजी सै के? छोरा भी चाहवे है कि मैं घरां छुट्टी काटूं कोई दिन, लेकिन मजबूरी सै, जाना पड़ेगा, देश का सवाल है। तू बहू ने दिलासा दे, कदे वा माड़ा मन करे, ठीक सै? तू ही न्यू करेगी तो बालकां का के हाल फिर? ठीक सै स्याणा, उसका आगे ना रोऊं, पत्थर दिल कर लूंगी जमा, सांस भी ना काढूं। आपां माँ बाप सां, आपां नै तो समझदारी तै काम लेणा है, आपां नै थोड़े दिखाणा है बाळकां ताईं के म्हारै भी दुख सै जाण का। बहू नै समझाऊंगी, न्यू कहूंगी, बेटी कोई बात कोनी, रस्म फेर कर ल्यांगे बेटा आंधी के साथ। हाँ, ये हुई ना समझदारी की बात। यो टेम बाळकां नै हौसला देण का सै, ना कि आंसू बहाण का। तू के जाणै है, मेरा जी ना करता छोरा मेरे धोरै कोई दिन रहवै, बोलै बतळावै, हैं? लेकिन के करूँ, मैं भी मजबूर हूँ। अर मैं तो अपणे आप नै खुशकिस्मत मानूँ हूँ, म्हारा छोरा देश की रक्षा करै है। यो सौभाग्य किसे किसे का हो सै, अर अपणा यो सौभाग्य सै, अपणी औलाद देख देश सेवा करण लाग रही है। ठीक कहो, ले मैं जाऊँ फिर। हाँ जा, कदे वो माड़ा मन कर रहे हों। अच्छा, एक बात और बता, जब मैं उल्टा नहीं आया तो? बस, किसी बात कहण लाग रहे हो? न्यू कहा करै, सरस्वती एक बार जरूर जुबान पे बैठा करै, अर जाते टाइम इसी बात ना कहा करै। इतना प्यार करै है मेरे तै। रोहित। बेटा, बैग पैक कर दिया तेरा। सब तै पाछै जागा ना, तो न्यू कह देंगे डर गया। सब तै पहली जा। किसी बावली बात करै माँ, तन्नै एक शेर बेटा जाम राख्या है। बॉर्डर पे एक एक दुश्मन नै चुन चुन के मारूंगा। वे साले हर बार ओछी हरकत करै हैं अर मुंह का बळ की खा के जा हैं। बस बेटा, या ही उम्मीद थी तेरे तै, अपणी माँ का दूध ना लजाइए। अर बेटी, हमेशा नै बेटा नै खुशी खुशी विदा कर। उदास क्यों हो रही है? हंस के दिखा, हंसिए। राजी राजी विदा कर मन्नै। ठीक है। अर तावळा आ जाऊंगा, लड़ाई खत्म होंदी, जम्मा चिंता करण की जरूरत कोनी। बस एक दो महीना की तो बात है। ठीक है, जल्दी आइयो, मैं वेट करूंगी। एक बार मुस्कुरा के दिखा, हंसिए। बस इबे चलो, लेट हो जाओगे। आजा। बाबू, रोवै है तू? रोण के आंसू कोन्या बेटा ये, ये तो खुशी के आंसू हैं। बाबू, थन्नै हम समझाणे चाहिए थे। तू ए न्यू करै तो कुकर काम चालेगा? बेटा, मन्नै तो अपणे दोनों बेटां पै फकर सै। एक तो किसान अर दूसरा जवान, देश की सेवा करै, रक्षा करै। मेरे तै भाग्यशाली कोई बाप होगा के इस दुनिया में? हाँ? बस बाबू, न्यू हौसला बधा भाई का भी। मैं तैयार होण लाग रहा जाण खातर। मन्नै घाल दी, मिठाई बच री थी जो सारी। ठीक सै, अपणे भाई नै हंस के विदा करियो। कदे माड़ा मन कर लियो और उसकी हिम्मत टूट जा। हाँ? ना बाबू। तेरा भाई देख बॉर्डर पर जा है, लड़ाई लड़ेगा, दुश्मनां नै हरावेगा, हाँ? आप ही माड़ा मन कर सकां बाबू, तू और मैं, भाई कोनी करै। रोहित तो बहुत शेर छोरा है। न्यू तो बेटा, मन्नै थारे दोनों भाइयां पै बहुत नाज है। मैं तो गाम में मेरा सीना चौड़ा हो गया है, मैं इन बेटां का बाप सूं, हैं? बस थोड़ा इसे बात का अफसोस है बाबू, ड्यूटी पर जाणा तो था इसनै, न्यू था दो चार दिन पाछै चल्या जा नै, तो भी कोई दिक्कत कोनी थी। ना ना बेटा, एक मिनट भी लेट नहीं करणा। जड़ै देश की सुरक्षा का सवाल हो ना, उड़ै हमेशा आगै खड़्या पाणा है। मैं तो खुद चाहवै था फौज में भर्ती होऊं, लेकिन ऊपर आळे नै मंजूर ए कोनी था। लेकिन मेरी औलाद ही फौज में भेज के मेरा यो सपना पूरा कर दिया ऊपर आळे नै। धोक पूजा भी कोनी करी है बाबू। कोई बात कोन्या, फेर छुट्टी आके फेर कर लेगा सारी रस्म पूरी, हैं? या लड़ाई बंद हो जाएगी, फेर अर्जी लगा देगा, फेर तेरा भाई घरां आ जाएगा, फेर बैठ के बतलावांगे, हैं? ठीक सै बाबू। अर माड़ा मन ना करै। ना, कोनी करदा बाबू, कोनी करदा। जा, करवा भाई की मदद करवा। बाळकां नै तो दिलासा दे द्यूं हूँ, करड़ा जी करके, लेकिन मेरा भी तो भीतरला पार्ट कावै है। जब अपणी औलाद अपणे तै परै जा सै, कुण माँ बाप चाहवैगा अपणी औलाद नै अपणे तै परै राखणा? लेकिन हाँ, देश का खातर तो मैं अपने पूरे परिवार ने बॉर्डर पर खड़्या कर द्यूं अर दुश्मनां के छक्के छुड़वा द्यूं। बस इस बात का गर्व सै मन्ने, और कुछ ना चाहिए। देश खातर तो यार जान कुछ भी कोन्या। ध्यान तै जाइए बेटा, अर जाते फोन कर दिए, हैं? ठीक सै बाबू। भाई ने ढंग तै बैठा के आइए, ट्रेन में तो सीट दिवा के आइए, हैं? कोई जल्दबाजी ना करिए। अर देखिए, कदे कोई बैग बाग में चीज छूट जाए, उड़े जेब कतरे बहुत रहे, ध्यान राखिए भाई का, जब तक ट्रेन में ना बैठ ले। टेंशन ना मानना बाबू, दाव बैठा के टिकट करवा के जिब छोड़ के आऊंगा। अर अड़े चिंता बिल्कुल ना करिए, अड़े सब सही सै, हम रहे, हम देख लेंगे। तू अपने ड्यूटी का ध्यान दिए, ड्यूटी बढ़िया ढाल तै करिए बस, ठीक सै? बाबू, तम भी ध्यान रखियो अपना, चलो। ठीक सै, ठीक सै बेटा, मेरा आशीर्वाद सै तेरी गेल। जा बेटा। हरीश। हाँ, जाओ। लेट होण लाग रहे हो। छोरा भेजण ने जी तो ना करता, लेकिन के करूँ, देश सेवा का सवाल है, भेजणा पड़े है। माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं, माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। रेखा, के करे बेटा? कुछ ना माँ, चाय बनाई थोड़ी सी। बेटी, मैं समझूं, मैं भी तो एक माँ हूँ, अर मेरा भी तो भीतर पाटे है। मजबूर हाँ बेटी, या कोई पुलिस की नौकरी कोनी, अक न्यू कह द्यूं, बेटा, सारी रस्म करवा के फिर जाऊंगा। या फौज की नौकरी है, अर इसमें जाणा बहुत जरूरी था। कोई बात कोनी माँ, माड़ा मन ना करे तू, मन्ने बेरा है, उसका भी फर्ज है। पहले वो अपनी भारत माता का फर्ज निभाया होगा, फिर गृहस्थी का निभा लेगा। वाह बेटी, आज तन्ने मेरा दिल जीत लिया। बेटा बेटा नहीं, मेरे तो बेटी भी जी आगी। बस माँ, इब तू रो मत ना। जब तू ए न्यू करेगी, तो फिर मैं क्यूकर डटूंगी? ना, ना। थारे ही तो सहारे हूँ मैं भी। ना बेटी, मैं रोंदी कोन्या, बस खुशी के आंसू हैं तो इसे इसे बेटे किसे ने पावे। अरे, के करे थी तू? कुछ नहीं माँ, चाय बनाई है, बस छाण के ही लेके आऊँ थी। अच्छा। चलो तुम, मैं ल्याऊँ हूँ चाय छाण के। ठीक है बेटा, और वो करिए, चाय बना के दो परोठे सेक लिए, खाली पेट मत रहिए बेटा। देख, घर के काम भी करने हैं ना, और भी काम हो जाएंगे, है ना? ठीक है। खाली पेट में बीमार हो जाएगी, तो बीमार हो जाएगी लाडो, क्यूकर संभाली जाएगी? तैं ठीक रहेगी ना, तो जिद्दे मेरे बेटे का हौसला बण्या रहेगा, जिबे तो लड़ेगा ना दुश्मना के साथ। हाँ। ठीक है माँ, मैं ल्याऊँ चाय बना के, तुम बैठो भीतर। बस इबे न्यू करे जाओगे के? ना बेटा। इतना माड़ा मन कर रही कती है। ना बेटे, माड़ा मन कोनी कर रही मैं। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? जा, तन्ने मेरे बाबू बोल रहे हैं। अच्छा, ठीक है बेटा। चुप हो जा। देख बावली, तू तो खुशनसीब है कि एक फौजी का गैल ब्याह होया है। सोच के देख, जो देश की सुरक्षा करता हो और देश की भूमि ते इतना प्यार करता हो, तो अपने घर आली ते कितना प्यार करेगा। तू नू ना सोचिए अक बेबे ने तेरे गैल धोखा करया है। ना, या तो मजबूरी थी उसकी कि उसने जाणा पड़ गया। तो बेबे, एक आधा दिन तो काढ सके था, न्यू भी कह सके था, 2 दिन पाछा आऊंगा। वो तो फोन आते ही भाज लिया। उसकी मजबूरी थी, तो तो गया है। जांदे हाणी तन्नै उसका मुंह नी देख्या, उसके दिल पे के बीत री थी, वो ए जाणै है, हैं? अर तेरे धोरै तो तेरा पूरा परिवार है, तू न्यू सोच, वो एकला है उड़ै, उसके जी नै कितनी बिच री होगी। बाकी तन्नै कोई भी काम हो, कोई जरूरत हो, तो या तेरी बड्डी भाण है, मेरी जिम्मेदारी पे लेके आई हूँ तन्नै, किसे चीज की कोई चिंता ना करिए, ठीक है? बेबे, चीजां का के करूंगी? मैं तो बस भगवान तै याए प्रार्थना करूं अक वो सही सलामत घरां आ जा। इसतै बड़ी चीज कुछ कोनी मेरे ताईं। अर मेरे तो न्यू समझ में ना आती, ये लड़ाई झगड़े होवै ही क्यों हैं? किसे भाण का भाई चल्या जा है, किसे की माँ गुजर जा है। ये प्यार प्रेम तै भी तो रह सकै हैं ना, आपस में मिलजुल के। वो तो तू अर मैं सोचां हां, पर ये जो आतंकवादी हैं, ये थोड़ी ना सोचै हैं। उनका बस चालै तो पूरे देश पर कब्जा कर लें। सोच के देख, ना फेर कोई भाण बेटी बचैगी अर ना कोई सुहागण। तो ये भी जरूरी है बॉर्डर के ऊपर, सोच के देख। अर वो तो सारी रात जागै हैं, लड़ै हैं, भिड़ै हैं, अर आपां चैन तै सोवां हां, समझै है? फौजी है तो चैन तै सो पावां हां, त्योहार मना ल्यां हां। रोवै ना, चुप हो। अरे ताऊ, राम राम। अरे राम राम, ठीक सै बेटा? हाँ, मैं तो ठीक सूं, ताम किन चाले बे? भाई घूम आवां, किमे काम तो सै कोन्या, के तो तासां आळां धोरै बैठ ज्यांगा, किमे बड़े बूढ़्यां धोरै बैठ के दो चार गप मार ल्यांगे। के बेरा, अपणे कानी तो आंदे कोन ताम, पहलां तो आ जाया करते, दूसरे तीसरे दिन वहाँ बैठ के दो चार बात कर लिया करते, अच्छी अच्छी ज्ञान की बात बताया करते ताम। अरे आऊं तो सूं भाई थारे कानी भी, पर तू मिलता ए कोन्या कदे, बेरा ना कड़ै हांडे जा है। बस ताऊ के बताऊं, यो बिजली विभाग आळा काम इसा पकड़ लिया, साबा दिन और बिठाई राखै हैं। अरे अच्छी बात सै भाई, तन्नै काम मिल रह्या है ना, आजकल बाळकां धोरै कित काम सै, ठाली हांडै हैं। ताऊ एक बात तो कहणी पड़ेगी, अच्छी बात तो सही, क्यों मेरे माँ बाबू नै मैं छाती कै लगा के राख राख्या हूँ, जमा धोरै की धोरै नौकरी मिल रही है, शाम नै घरां उल्टा आ जाऊँ, सुबेरे चल्या जाऊँ। ताम नै वो मौत के मुंह में गेर दिया रोहित। मौत के मुंह में? अरे। इसनै देश सेवा कहवैं सैं, जै ना बेरा हो तो। अच्छी बात करै है ताऊ, देश सेवा करण खातर या दुनिया भरी पड़ी सै। कदे देश सेवा के चक्कर में ताम अपणे बाळक नै ना खो दियो। तेरे बरगे बुजदिल इसी बात करेंगे तो कुण माँ बाप अपणे बाळक नै बॉर्डर पे भेजेगा भाई? कुण करेगा इस देश की रक्षा? ताऊ मेरा फर्ज था थारे ती समझाणा, तामनै समझ आणी ना आणी वो थारा हिसाब है। देख, उरै नौकरी मिलै थी, मास्टर की नौकरी मिलै थी, पंखा नीचे बैठे साबा दिन बाळकां नै पढ़ावै अर सांझ नै घरां आ जावै अर। अरे एक बात और बता दूं, जिस दिन ठोकर लाग गई ना, उस दिन समझ में आवैगी थारै कि होया के यो। आज कोनी आवै मेरी बात समझ में थारै। ये जो पंखा नीचे बैठो हो ना, अर ये मास्टर अर कलरक अर पटवारी बैठे हैं, ये भी इन फौजियां की बदौलत बैठे हैं। ना कोई पंखा नीचे ना बैठण दे, दुश्मन हमला कर कर इस देश नै कर लेगा कब्जे में, फेर रोए जाइयो। किसान अर जवान जो इस देश खातर कर रहे हैं ना, वो तो कोई भी ना कर रहा। खैर तन्नै के बेरा, तू तो उठे दोफारी जाकै सै। फौज में भर्ती होण खातर 4 बजे उठणा पड़ै सै, पसीना बहाणा पड़ै सै, दिल में जज्बा राखणा पड़ै है, जब जाके फौज में लागै है। कोई माड़ी बात कोन्या। सही बात है ताऊ थारी, हर एक बात सही मानूं हूँ मैं, लेकिन म्हारे बिना भी काम कोन चालै इस देश का। म्हाम नौकरी करां हां, म्हाम टैक्स भरां हां, उसे वजह तै आपां नै दाल रोटी मिलै है। भाई, नहीं मिलती है, बता। इस देश में हर एक नागरिक आपके फर्ज निभावै सै, फौजी आपके फर्ज निभावै सै। तन्नै या नौकरी मिल गई, तू अपणा तेरे ये फर्ज निभा ले, तन्नै कौन नाटै है भाई? तू म्हारे छोरे नै क्यों दोष देवै है? कोई बात ना ताऊ, तेरे समझ में कोनी आणी, ना आण दे, कोई बात ना। अपणा भाईचारा न्यू रहेगा, राम रमी न्यू राखिए। देख, मन्नै कोई टेंशन कोनी थी, थारे ती समझाण में अर मेरी बात मानण में। तमनै माननी चाहिए थी, लेकिन ना मानी, कोई बात ना। चलो, किन्नै जाके आओ ताम? मैं तो गाम कानी जाके आऊँ हूँ। चलो, जा आओ, मन्नै ना अड्डा कानी जाके आऊँ भाई। ठीक सै, जा आ भाई। ठीक सै। काल का टिंगर मन्नै समझावै सै, आज छोरा फौज में नहीं भेजणा चाहिए था। फौज में भेजण खातर माँ बाप का मजबूत पत्थर जैसा चट्टान दिल होणा चाहिए। न्यू कोन्या के अपणे काळजे कै चपे कर राख लिया। मेरी तो चौड़ी छाती हो रही सै, अक मैं इस फौजी का बाप सूं। यो पुनीत का भी हिसाब कर दिया वेटर आळा, यो विक्की का भी कर दिया हलवाई आळा। ये सारे जा लिए हैं और रह रहे हैं किसे के? सुणै सै के? हाँ। कड़ै खू री है भागवान, माड़ा सा पूछण लाग रहा हूँ तेरे पै, बता। के कहवै था, के पूछै था? न्यू कहूँ था, हिसाब किताब तेरी नजर में किसे के पीसे पहुँचाणे रहे तो बता दे। मेरे ख्याल तै तो सारा इसे में लिख राख्या था, और मन्नै बेरा कोनी। मन्नै चिंता हो रही है रोहित की। वो जा तो लिया, फोन फान करया के ठीक ठाक पहुंच गया? अपणा आप कर लेगा फोन वो, घणी टेंशन ठाए तै के होवै है? चिंता तो होएगी स्याणा, बाळक है वो। अर काल ब्याह होया, छोड़ के चल्या गया। नून तै रेखा की हालत देखी कोनी जाती, रोण लाग रही थी वा। अर वो बेरा ना क्यूकर संभालता होगा अपणा आप नै। अर वो रोहित, वो बेरा ना क्यूकर होगा, किस हाल में होगा, कुछ खाया भी होगा, चिंता हो रही होगी उसनै भी। एक बार फोन तो कर लेते, जरूरी थोड़ी ना है अक वो फोन करेगा जब ए सुणोगे आप। कोई बात कोनी, पहुँच लेण दे उन्नै, पहुँचा नहीं होगा वो। और ड्यूटी जरूरी है, फोन जरूरी ना है। ले, ये ढोबरे क्यां खातर ले रहे हो? इन्हें गेर आओ फिर ट्रेन के लीक के ऊपर, कट जाएंगे ये। एक फोन नै तो करया है। क्यों इतनी गर्म होया करै भागवान? आराम तै बतलाण लाग रहे सां, बता। तन्नै किमे न्यारी चिंता है? सारे घर के टेंशन सै उसकी, हैं? और तू इस बात नै समझ, भूलै ना, एक फौजी नै अपणा घर तै बढ़ के देश होवै है। मैं मानू हूँ देश होवै है, पर वो बाळक सै, आप ही तो उसनै संभाल सकां हां। धोरै तो सां कोनी, कम तै कम फोन तो कर सकां हां। मैं बार बार फोन करके उसका लक्ष्य में बाधा नहीं बनना चाहता। और जिसनै तू बाळक बतावै नै, शेर सै मेरा भाई। देखिए, दुश्मनां नै क्यूकर मार के आवैगा वो। इब आ लिया छुट्टी लेकर जंग जीत के। ठीक सै, आप के बात नै ऊपर आण द्यो हो। कोई बात कोनी, वो करिए। पता ही सुरता की बहू आई थी, बर्तन बर्तन सारा उसे नै संगवाया था, उसकी पत्तल पुंछवा दिए बेचारी की, पीसे तो मन्नै दे दिए थे। ये बात है माँ नै कह, इब बैठे हैं बड़े बूढ़े, ठीक सै, माँ अपणा आप कर लेगी पत्तल पातला का। तेरी भी किमे जिम्मेवारी बणै है, ठीक है, जिठाणी होगी है तू। इब यो पार्क तो अपणा ही काम आवै सै, बता। आपां इसमें किमे मदद कर देंगे, 2-3 हजार रुपये लगा देंगे, तो अपणा खातर बढ़िया सै ना। न्यू थोड़े सै हर एक काम खातर सरकार की बाट देखे जा, कि वा परली घास कटवा दी ना, देख के सुथरा लागै है। इब ये पेड़ पौधे और समरवा के और फिर इनमें खोदी लगा कर फिर पाणी का राह कर देंगे। इसा हो जाएगा हरया भरया। अपणे मोहल्ले के बाळक बूढ़े घूमेंगे, हैं, ताजा हवा मिलेगी। बता के फर्क पड़ जाएगा, एक 5-4 हजार रुपये गोज तै खर्च कर दूंगा तो। अरे इतना तो भाई एक फौजी का बाप सूं, हैं, फर्ज बणै सै। हाँ बाबू भाई। के करै, मैं सारा टोया बाबू। अरे करूँ के था, आड़ै बैठ्या हूँ भाइया मैं। देख, इस गार्डन की घास कटवा दी। मैं कई दिन तै सोच रहा था, मखा इस गार्डन में किमे मेरा भी योगदान हो जा तो मेरी भी आत्मा नै शांति मिलै। अपणा के घटै है बेटा, हैं? एक काम कर बाबू, जो योगदान करणा है ना, तो नर्सरी में तै आज 10 पेड़ ले आऊंगा अर तेरे नां के लगवा आड़ै। हाँ, या बात सही है भाई। पेड़ पौधे ले आओ तो फल फ्रूट के जरूर ल्याइए, दो चीकू के ल्याइए, दो अमरूद के, नींबू के जरूर ल्याइए, गर्मियां में बहुत काम आवैं हैं। ठीक सै। आओ, ये नींबू के पेड़ तो पाछै ले आइयो, वो एक बार घरां चालो ना अपणा। अरे घर तै तो आया ही सूं, कोई देर बाहर भी घूमूं। न्यू है ताऊ, देख, पूरी जिंदगी पड़ी घूमण खातर तो, लेकिन जो हालात इब चल रहे हैं ना, आपणे घरां होणा चाहिए। तो के बात हो गया बेटा, घबरा क्यों रहा है तू? वो अपणा रोहित भाई। हैं? रोहित आ रहा है? अरे म्हारे ताईं बताए भी कोन्या, काल बात होई सै। चल बाबू, फिर तो साइड दे ही, फिर लगावां पेड़ तो। आ तो रहा ताऊ, फिर वो शहीद होके आ रहा। हाँ? के कहवै है तू? जो सच्चाई है वा ए। ना, इसा ना हो सकै। मेरी काल तो बात हुई है मेरे रोहित तै। कह दे भाई। झूठ सै या सब। एक क्षण में दुनिया बदल गया। अरे। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। रोहित, अरे उरे सुत्या, डांगरां नै पाणी प्या आ, सोए सोए तो काम चाल जाएगा। तो चल्या जाऊंगा माँ, 24 घंटे कलेश करणी जरूरी हो के घर नै? बस, चल्या जागा, तै जा कोनी, मन्नै धक्के मार के काढणा पड़ेगा। ए माँ, तेरा तो रोज का काम हो लिया, 24 घंटा गैल दबाई रखै है, कोई चैन तै पाणी पीण देगी नहीं। अच्छा, गैल भी मन्नै दबा राखी सै, न्यू कहण लाग रहा रोज की रोज, आज चल्या जाऊंगा। कद जागा तू लिकड़ के इस घर तै? कोन जाणा के तन्नै? कोई बुलावैगा जब्बे तो जाऊंगा, धक्के तै किसके जाके बड़ जाऊं? अच्छा, कोई ना बुलावै, इतणै तै जावै कोनी, तो तेरे बाबू गेल्या काम करवा दे, इतणै ठाली बैठ्या, तेरी नींद ए पूरी कोनी होंदी 24 घंटे। के के करूं मैं? खेती का करवाऊं के बाबू नै घर का करवाऊं? अच्छा, यो ए काम रह गया बस, खाणा अर नहाणा अर सोणा, और कोई काम ए कोनी तन्नै। माँ, तू कोई मन्नै इसा काढै घर तै, देखण नै तरसैगी, कदे आऊं नहीं उल्टा। तो चल्या जा ना फेर, ना आइए। जा हूँ, जी लेण द्यो कदे, मर जांगा जिद कट जाई रांद, जी रोई जाइए याद करके। घणा ना बोलै। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। अच्छा, एक बात और बता, जब मैं उल्टा नहीं आया तो? बस, किसी बात कहण लाग रहे हो? छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। बाबू, भाई, रोहित। रोहित, बेटा, बेटा। अरे भाई, रोहित। उठ, तू क्यों छोड़ के चल्या गया हमने? उठ भाई, एक बार बात कर मेरे, तेरे बाबू से बात कर एक बार। रोहित, रोहित बेटा। माँ, माँ, कह ना एक बारी भाई ने, उठेगा माँ, माँ जगाइए भाई ने। बाबू, बाबू कह भाई ने एक बार, उठेगा, बात करेगा। उठ ले भाई, बोल एक बार। स्याणी, तू कहिए एक बारी, तेरी बात तो मान्या करदा यो, उठ लेगा, कह दे एक बारी। किसी बात करो, अरे यो तो शहीद होया है ना देश खातर, तो उस शहादत ने तम हंसते हंसते स्वीकार करो ने, रो क्यों हो? भाई। चूड़ी तार दे बेटी। मेरा शेर बरगा बेटा मन्ने छोड़ के चल्या गया रे। भाई रे। माँ, इन हाथां में चूड़ा मन्ने ही तो पहराया था। बड़े अरमानां तै मेरी बेबे ने इस घर में ल्याई थी। मन्ने के बेरा था इसके गैल न्यू बनेगी। अर मेरी हिम्मत कोनी माँ, मैं यो चूड़ा काढूं, मेरी हिम्मत कोनी। रेखा, सोधी कर थोड़ी सी, रो ले थोड़ी। देख, देखिए, देख, नू देख, नू देख एक बार। आवेगा रोहित, न्यू कह था मेरे ती, वादा करके गया था, अक मैं तावला ही आऊंगा। यो रोहित कोनी, मेरा रोहित तो आवेगा बेबे, आवेगा। रेखा, ओ माँ। तेरा रोहित गया, तेरी मांग का सिंदूर उजड़ लिया। ना, मेरा रोहित आवेगा। मेरे तै झूठा वादा ना करे वो, वो आवेगा, उसने कही थी। चरखा मेरा रंगला, विच सोने दियां मेखां। चरखा मेरा रंगला, विच सोने दियां मेखां। वे मैं तैनूं याद करां, जद चरखे वल वेखां। वे मैं तैनूं याद करां होए, जद चरखे वल वेखां। बेटी मनीता, ए मेरे कानी देख ले, 9 महीने पेट में रख्या, मन्ने पाल्या, रोड़ जोड़ करया, रात दे दिया। कर ले बेटा हिम्मत, तार दे चूड़ी, तार दे। बेटी, हम अपने रोहित पे बहुत गर्व करां। म्हारा रोहित देश खातर शहीद होया है, अपने देश खातर जान दी है। इसी अगर 1000 भी जिंदगी कुर्बान करनी पड़े, तो मैं हंस के कुर्बान करूंगा। अर तन्ने तो फख्र होणा चाहिए अपने पति पे। तू एक शहीद फौजी की पत्नी है। फौजी बेरा कितने सुहाग बचावे है, कितनी मांग बचावे है। कर बेटा, हिम्मत कर। रोहित। तू मेरे ते प्रॉमिस करके गया था। उठ रे। बाबू, रोहित की जगह मन्ने भेज दे फौज में, मैं बदला लूंगा मेरा भाई का दुश्मनां ते। मन्ने लगवा दे बाबू फौज में।